हाय फ्रेंड, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हरव, अभी किसानी बहुत ही तेजी से शुरू हो चुके हरय। तो किसान भाई मन के लिए बहुत ही बढ़िया, ये देख सकत हो, भरोसेमंद माँ शाकंभरी कृषि सेवा केंद्र में आप मन ला मैं लेके आ चुके हरव, जहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया वैरायटी के धान के बीज मिलथे संगवारी हो, बहुत ही जबरदस्त क्वालिटी के, जेन म किसान मन के लिए बहुत ही बढ़िया फायदा, मतलब किसान मन ला मिल सकथे। वो जगह में आज मैं लेके आ चुके हूँ, जेन हरे नवीन बाजार के जस्ट सामने में ही है, जैसे कि आप मन देख सकत हो। तो आओ चलो, आप मन ला मैं ना पूरा धान के अनेक प्रकार के वैरायटी दिखाने वाला हन अपन वीडियो के माध्यम से। और कौन कौन यहाँ पे आके खरीदी कर चुके हरव, जरूर बताहू। और संगवारी हो, जेन भी अभी नया आए हो मोर चैनल में, तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू। तो आवा चलो, वीडियो ला शुरू करबो। और ये देख सकत हो, ये जो है माँ शाकंभरी कृषि सेवा केंद्र में हमन पहुंचे हुए हन। तो आवा लेके चलथन आप मन ला आगे की तरफ, और भैया मन से बढ़िया बढ़िया जानकारी आप मन ला धान के बीज के बारे में बताबो। तो बने रहना संगवारी हो मोर साथ। तो चलो फिर लेके चलथन आप मन ला हमन आगे की तरफ। तो जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं भैया मन के ये जो कृषि केंद्र में, और यहाँ पे अभी भैया मन से हमन बातचीत करबो कि कौन कौन सा धान कितना बढ़िया होथे, किसान भाई मन के लिए कितना फायदेमंद होथे, वोला आप मन ला अभी हमन ये वीडियो के माध्यम से बताबो। और आवा चलो आप मन ला लेके चलथन। और ये जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत ही बेहतरीन यहाँ पे धान के पूरा पैकेट वगैरह हवे। और ये का का नाम के हरे, कौन कौन बहुत ही बढ़िया फसल होथे, किसान मन के लिए बेस्ट रही, वोला अभी भैया मन से पूछ के बताबो। तो आवा लेके चलथन अभी और दिखाथन। तो यहाँ पे आप मन ला हमन दिखाथन अभी खुले वाले में, जैसे कि यहाँ पे देख सकते हो संगवारी हो आप मन, ये देखो बहुत ही बढ़िया। और वैसने ही और दिखा देथन आप मन ला, ये देख सकते हो बहुत ही जबरदस्त और बहुत ही प्यारा प्यारा सा यहाँ पे। और ये सब धान के पूरा अभी वैरायटी के नाम और कितना फायदा होथे वो सब आप मन ला अभी भैया मन के माध्यम से पता चल जाही। जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे बहुत ही बढ़िया। ये तरफ भी और दिखाथे भैया ह, जैसे कि ये देख सकते हो, ये देखो बहुत ही बढ़िया बढ़िया, ये देख सकते हो आप मन, इधर भी देखो और ये देखो, तो सब अभी खुला हुआ है यहाँ पे पूरा है। HMT सबसे बेस्ट है। ये देखो खाए के लिए HMT, HMT है ना ये? हाँ, अंकुर कंपनी के श्री 101 नाम से आते हैं। जी जी जी, श्री 101, हाँ, अंकुर कंपनी। अंकुर कंपनी का। HMT। हाँ, HMT ये खाने के लिए बेस्ट है। तो देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया भैया जो है यहाँ पे बताथे। बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया। तो देख सकते हो आप मन, और आप मन और भी यहाँ पे भैया दिखात हवे, तो एक बार आप मन जरूर यहाँ पे आके विजिट कर सकते हो माँ शाकंभरी कृषि सेवा केंद्र में। तो जी। जय श्री राम का है HMT। HMT, जय श्री राम। हाँ, जय श्री राम का HMT है। ये जी, जी, खाने के लिए और उत्पादन के लिए बेस्ट है। बहुत बढ़िया, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, खाए बर उत्पादन के लिए बहुत ही बढ़िया होथे। तो आप मन मस्त आके यहाँ पे खरीदी कर सकते हो। और ये देख सकते हो, एकर पूरा लोकेशन आप मन ला पता चल रही। ये देखो, बाहर के पूरा लोकेशन आप मन देख सकते हो, जस्ट नवीन बाजार के सामने में ही है संगवारी हो माँ शाकंभरी कृषि सेवा केंद्र। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं कहे हरव कि अभी भैया मन से जानकारी लेबो ज्यादातर, तो वही भैया मन ज्यादा बताही धान की वैरायटी के बारे में। तो आवा चलो लेके चलथन। ये जो है भैया मन यहाँ पे बहुत ही बढ़िया, इधर मन के देख सकते हो अनेक प्रकार के धान के यहाँ पे फसल के बहुत बढ़िया वैरायटी रखाए हुए हे। और एकर का का नाम है और कैसे कैसे एकर उपज होथे, ओला तो भैया मन ही बताही। तो सबसे पहली भैया आप ला जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय कबीरधाम। जी, आपके स्वागत है हमारे चैनल में। बिल्कुल, बिल्कुल, तो धन्यवाद। आप मन थोड़ा सी ये धान के क्वालिटी के बारे में बताना, कौन कौन सा है और किसान भाई मन के लिए कितना फायदा होथे। बहुत बहुत धन्यवाद मैडम। हाँ। और आप मन हमर कबीरधाम जिला के किसान मन ला जागरूक करत हव और प्रोडक्ट के बारे में बतात हव, ओकर लिए आप बधाई के पात्र हव। जी, जी। अभी मैडम इस बार बारिश थोड़ा सा डिले हवय, बारिश लेट से होवत हे और बारिश के कमी बतावत हे मौसम विभाग ह। हाँ, हाँ। तो ये बार सब किसान भाई से निवेदन करूँ कि आप कम दिन के धान लगावा। हाँ, हाँ। और कम दिन के धान के साथ साथ आप हाइब्रिड ला लगावा, काबर के हाइब्रिड धान के खासियत रहिथे कि वो सूखा से भी लड़े के क्षमता रहिथे, जी, जी। ज्यादा पानी से भी लड़े के क्षमता रहिथे। तो ये साल आपसे निवेदन है किसान भाई मन से कि आप कम दिन के धान लगावा, हाइब्रिड धान लगावा, अउ ज्यादा से ज्यादा मुनाफा कमावा। जी, जी। अउ आप सबसे अच्छा अभी चलत हे धान 8433 GT buyer company के, RI GT। ये धान अभी सूखा के प्रति सहनशील हे और दो ठन एमा टॉलरेंट हवय, सहनशील हवय, भूरा माहो और BLB के लिए। जी। अब किसान भाई से निवेदन है कि आप 8433 DT धान जरूर लगावा। ये धान बहुत ही बढ़िया होथे किसान भाई मन के लिए। बहुत अच्छा है मैडम, बहुत अच्छा उत्पादन है। तो देख सकते हो, जैसे कि किसान भैया मन ये वाले जो बतात हे भैया, वो बहुत ही बढ़िया होथे किसान मन के लिए। तो आप मन एक बार जरूर विजिट करो भैया के शॉप में। और दो चार ठो और बता दीजिए। है मैडम, यहाँ सबसे ज्यादा स्टार प्रोडक्ट है जो पूरा भारत में नहीं, पूरा विश्व में सबसे ज्यादा बिकने वाला प्रोडक्ट है 6444 गोल्ड। जी, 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 नाम सुने हरन। 6444 गोल्ड जो सबसे ज्यादा बिकने वाला और किसान के पसंदीदा धान है 6444 गोल्ड। एमा भी BLB के लिए सहनशील है और सूखा के प्रति सहनशील है। अगर पानी कम भी गिरत है तभो पूरा मौसम से लड़े के क्षमता हवय 6444 गोल्ड। और एक अभी बाजार में आए हवय मैडम, जी भैया। पायनियर के 28B66, एमा तीन ठन टॉलरेंट मिले हे, BLB, BPH और ब्लास्ट के प्रति सहनशील हवय। एक 28B66 हवय, पायनियर कंपनी के, कॉर्टेवा कर जो ब्रांड नेम है, जी, जी। पायनियर के, एला भी किसान भाई लगा के ज्यादा से ज्यादा उत्पादन लेवा और ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाओ। बहुत बढ़िया। तो जैसे कि आप मन ला भैया जो है बहुत ही बढ़िया बढ़िया प्रोडक्ट के यहाँ पे आप मन ला दिखाए हरे संगवारी हो, जेन किसान भाई मन के लिए बहुत ही बढ़िया हो सकथे। और वैसने है और भी है, मतलब ये मन ये हवय मैडम, जेन किसान भाई के खेत म ज्यादा पानी रहिथे, गड्ढा रहिथे और गड्ढा हवय जेन पानी लगातार भरे रहिथे, तो एक लेट वैरायटी में बहुत अच्छा धान है, जेन सबसे ज्यादा रिसर्च वैरायटी में सबसे ज्यादा चलने वाला पान कंपनी के जमुना 804, जो कि सबसे ज्यादा उत्पादन दे वाले धान है। और ये है 140 से 145 दिन के वैरायटी है। जी, जी। और ये किसान मन ह जो पिछले वर्ष के किसान के अनुभव, किसान के प्रयोग के हिसाब से यह 30 से 32 क्विंटल तक किसान उत्पादन ले हे। जी, जी। तो जेन किसान भाई मन ला लेट वैरायटी चाहिए और जेकर खेत में पानी अच्छा हवय और जेकर पास ट्यूबवेल के साधन है, वो किसान भाई मन पान कंपनी के 804 जमुना जरूर लगावा। बिल्कुल, बहुत ही बढ़िया। जैसे कि आप मन देख सकते हो भैया मन, किसान भाई मन, ये जो पान कंपनी के जो बताइस हे भैया, बहुत ही बढ़िया वैरायटी के यहाँ पे धान के बीज हे, जेला आप मन ह यहाँ पे आके खरीदी कर सकते हो। और बहुत ही बढ़िया बढ़िया वैरायटी के है ना भैया, कितना प्रकार के है आपके पास? हमारे पास लगभग 120 प्रकार के वैरायटी हवय, अलग अलग समय के लिए, अलग अलग टाइमिंग, 110, 100 से 140 से 150 दिन के वैरायटी है। अपन अपन वैरायटी जो पसंदीदा धान के, जो कोई जमीन गड्ढा जमीन है, कोई पहाड़ी जमीन है, कोई ढलान जमीन है, वो हिसाब से जो जो किसान अपन सहूलियत के हिसाब से जो वैरायटी पसंद करा, वो वैरायटी, सब वो वैरायटी उपलब्ध है हमारे पास। बहुत बढ़िया। और क्या क्या रखते हो वैसे बीज में? और हमारे पास है मैडम, फसल के लिए जो धान बीज हो गए, सोयाबीन बीज हो गए, अरहर हो गए और मक्का बीज हो गए, सब्जी बीज में सब प्रकार के सब्जी बीज है, टमाटर, धनिया, मेथी, पालक, पत्ता गोभी, फूल गोभी। और सबसे इम्पोर्टेंट बात बताना चाहूँ, अभी ये बार बारिश की कमी तो सब बतावत हे, तो आप जल्दी से जल्दी और कम बीमारी वाले जो वैरायटी भी हवय और जो बीमारी लगथे ओकर औषधि भी हमारे पास भरपूर मात्रा में हवय। और हमारे पास ऐसे ऐसे जो एम्प्लॉई हवय जो आपके खेत में, किसान के खेत में जाके बीमारी ल बताथे, वो भी हमारे पास वो योग्य अनुभवी, जो डॉक्टर कह सकत हन, फसल के डॉक्टर हमारे पास उपलब्ध हवय, जो किसान ला सही सलाह और अच्छा सुझाव दे सकत हे, जेकर से आप अच्छा फायदा ले सकत हो किसान भाई। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन ला जो इतना बढ़िया जानकारी दे हो किसान भाई के मन के लिए। बहुत ही बढ़िया यहाँ पे फायदेमंद और बहुत ही बढ़िया बढ़िया वैरायटी के ये देख सकते हो संगवारी हो, जैसे कि आप मन ला यहाँ पे भैया जो है धान के बारे में बताइस रहे। तो जेन भी किसान भैया मन ला बढ़िया धान उपजाना है और खेत ला एकदम लहलहाना है, तो ये भैया मन के माँ शाकंभरी कृषि सेवा केंद्र में आप मन आ सकते हो। नवीन बाजार के जस्ट सामने में ही है संगवारी हो। बहुत ही बढ़िया बढ़िया वैरायटी के यहाँ पे धान और साथ ही साथ यहाँ पे आप मन ला, कहे जाए तो सब्जी के अनेक प्रकार के बीज मिल जाए, अरहर मिल जाए, सोयाबीन मिल जाए, तो सभी प्रकार के आप मन ला यहाँ पे बीज के प्रोडक्ट बढ़िया बढ़िया मिल जाही। तो आप मन आओ और मस्त मस्त यहाँ से बीज लेके जाओ संगवारी हो। और भी आप मन ला ज्यादा जानकारी चाहिए तो यहाँ पे आप मन ला कॉन्टैक्ट नंबर भी दिए गए, भैया मन से संपर्क करके आप मन कॉन्टैक्ट कर सकता हो। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही, बढ़िया लगिस होही, तो मस्त प्यारा प्यारा कमेंट के साथ ही साथ मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।